तो एखन जे हमरे के विशेष जे आवाज उठत है यहाँ कर जनता कर ओर से, जे मन भी आ है अपन रिलीफ के लेके यहाँ बामनडंगा टंडू में सहयोग करे कर, लेकिन जितना समाज सेवी मना है या कोई एनजीओ मना है, वो मने आ है यहाँ सहयोग करे कर, लेकिन लेकिन खास बात जो उठ के आवत है, उतना दूर से, कोई मेटली से, कोई माल बाजार से, कोई कहीं और से, डुअर्स भर से, तराई डुअर्स से, अलग अलग जगह से आदमी मन जब सहयोग करे के लिए आवत है, तो एक खन जाए के यहाँ जे टंडू का जो ब्रिज है, ब्रिज के पास से इस नदी के पार करे का, लेकिन सिर्फ और सिर्फ यहाँ ट्रैक्टर ही पार होते। लेकिन वो ट्रैक्टर भी जितना चार्ज करत है कि यहाँ बताते हैं, इकर विरोध करत हैं। यहाँ हमरे देख सकिला जे समाज सेवी मन उपस्थित हैं, सभी को यहाँ कुछ ना कुछ लेके आए, तो ई मन कर भी आरोप आहे जे इतना ज़्यादा चार्ज काले होते। तो हमरे मन के बीच में जो समाज सेवी मन आए, हमरे बात करो। तो मैं भीरे तो आवे दादा, तब तो उतना दूर से का लगे देखा मैं भीरे आओ। मुख देखाबे, उन्हें भी देखाबे। हाँ। तो इस समय रोरेमन तो कुछ ना कुछ लेके आई हुई समाज कर और से जे यहाँ रिलीफ कर दे, तो का प्रॉब्लम होते रोरे के? हमरे वन यही अवगत करे के चाहिए प्रशासन के, हमरे वन लगातार 3 दिन से ही आवत है रिलीफ फंड के ले लेके। हम इन बामनडंगा, टांडू सबे जाते हमारे जो रिलीफ फंड है, मन के दे के रोजे आवत है। आज हम इनके डुअर्स तरह के सबे बट से अपील के सुन के सबे बट से मदद भारी मात्रा में आवत है। मंदिर, मस्जिद, गिरजा सब जगह से, ये कोई भी रंग नहीं देखो था, कोनो भी केको नहीं देखो था, मानवता के हिसाब से आवत है। लेकिन हियाँ आए के प्रॉब्लम होते, पहला दिन चलत रहे, हम इनके जो एनडीआरएफ के बोर्ड, एनडीआरएफ के बोर्ड में हम इनके माल मन के पार होलक। लेकिन आज इतना भारी मात्रा में आवत है कि हुआ भी पार करे के लिए पॉसिबल न के। यहाँ एकमात्र साधन है जे ट्रैक्टर, ट्रैक्टर से पार करल जाए। लेकिन ट्रैक्टर वाला मन जे अहाँ उमन ट्रैक्टर के ऑलरेडी वीडियो द्वारा जे इमरजेंसी काम के लगे खटल है। काइल कर हम इनकर माल ट्रैक्टर वही ट्रैक्टर पार कर लगे। आज भी उमन 2000 करके लेवत है, केकर से 2500 लेवत है, केकर से 2000 लेवत है। इस प्रकार से यहाँ चलत है। तो ये मानवता के हिसाब से कोई 1 रुपया, कोई 2 रुपया, 10 रुपया करके दान करके दी है। लेकिन यहाँ जे आपदा पड़े, उके इमन अवसर बना दिया। यहाँ के जे लोकल है से मन इके सुन के बहुत दुख लागत है। जे लोकल सामग्री है, लोकल जे मन आ है, इमन के थोड़े कुन देखे के पड़ी और यहाँ जे भी होते उके रोके के पड़ी। बहुत बड़का बात यहाँ कहल जाते है जे आपदा के अवसर बनाल जाते है। बाकी आदमी मन तो यहाँ दुख के देख के जब सोशल मीडिया में देखल जाता है, जो न्यूज़ के माध्यम से, तो दुख के देख लें और बहुत कोई अपन काम के छोड़ के वो मन सहयोग करे के लेकिन आ रहा है। लेकिन इस जगह में जहाँ पहले बार पहली बात तो ये कि जे जहाँ असामाजिक तत्व द्वारा जे खगेन मुर्मू के जाए के यहाँ ओकर ऊपर जे अटैक करल जाए रहलक, जे उमन के ऊपर मारपीट करल जाए रहे, जे पत्थरबाजी करल जाए रहे, ओकर बाद में फिर से वही जगह में यहाँ कर ही लोकल कुछ असामाजिक तत्व मन कर द्वारा ही इस प्रकार कर जे बात करे, इस प्रकार कर नहीं शोभा देवत है। काली कि बहुत दूर दूर से आदमी मना होते, बहुत दूर दूर से आदमी मना है यहाँ सहयोग करे का। लेकिन हम के बीच में यहाँ दादा मेटली से भी आई, तो का फेस करे पड़ता, का प्रॉब्लम, का समस्या होता है? प्रॉब्लम मैं यहाँ देखने के गेलो जे हमें एतवार दिन भी आ रही, तो एतवार दिन देखे के लिए हमें यहाँ आई आली कुछ सहायता लेके, तो सहायता तो कुछ कारण से पार कर नहीं सकली। लेकिन जब हम वापस जाती, तब यहाँ कर बसिंदा आदमी मन का करना है, जितना भी गाय माता हम इनकर गौ मोरल रहे, सबके रास्ता में बिछाए दिलाए। ना कोई यहाँ से जाए सकी, ना कोई आए सकी। तो ये मन कर जे का सोच है के मन जानत है। आज कोई ना कोई तो यहाँ मदद कर ले आ पाए, लेकिन आदमी मन यहाँ अटकल जाते, यहाँ राजनीतियाँ कर दिला। मैंने हम तो जब भी उ दिन आए रहे हैं जे हम कर एमपी एमएलए मन में जे एखन खोगन मुर्मू कर बात कर लेता था, तो ओके अटैक करल गेलक, मारल गेलक, पत्थर से मारल गेलक। तो उ मन के अटैक करल गेलक पार्टी विरोध करके। आज अगर कोनो पार्टी ढुक रहता, कल दूसरा पार्टी भी ओकर देखा देखी में आता, आज बेसी से बेसी मदद मिलता। काले आज बीजेपी ढुकता तो कल टीएमसी मदद कर ले आता कि 10 दिलक तो 20 देबू के आता। लेकिन ये मैंने पहले ही दिन पार्टी वाला के अटैक करके मैंने रास्ता के खराब कर दिला। और आज मैं परसों दिन से सुनत हो, सोमवार दिन से जो सुनत हो कि यहाँ ट्रैक्टर वाला कोई के कहत है 500 रुपया पार कर ले लागी, केहू कहत है 2500 रुपया लागी पार कर ले। तो यहाँ तो आज हम जे केहू भी मदद कर ले आवती तो तकलीफ होत हम इनके ये सब चीज़ ले। तो हम इन प्रशासन से यह कहे चाहिए जे ये सब चीज़ के देख रेख करो और सुधारो। काले कि आज यहाँ इतना बड़का विपद पड़ल है, एक सेकंड में अगर हम आज कोनो सामग्री पुगाए नहीं सकब तो मन के तो तकलीफ हो जाए। नहीं, मैं इतने के कि मोर धन्यवाद। तो हमरे के यहाँ विशेष देखे के जरूरी है कि जे ब्लॉक प्रशासन के यहाँ इनिशिएटिव लेके जरूरी है कि इस प्रकार का लूट मार या जे आपदा के अवसर बनाए, बहुत ही बुरा बात है कि अगर कोई हरे यहाँ आ है सहयोग करे के लिए, मदद करे के लिए अगर आवत है, तो उमन के लेकिन भी यहाँ सहयोग करे बहुत जरूरी है ताकि उमन के सुविधा मिले। तो हमरे मने इस समय उपस्थित रही है नागराकाटा कर टंडू ब्रिज के पास में है, जहाँ काफी भारी मात्रा में सहयोग करे के लिए आदमी मन जमा हुआ है। गाड़ी गाड़ी भर के सामान सामान लेके आए, कोई चावल लेके आए, कोई दाल लेके आए, तो कोई कपड़ा लेके आए, तो उमन के सहयोग मिले बहुत जरूरी है। तो ब्लॉक प्रशासन, नागरकटा ब्लॉक प्रशासन एकर ऊपर का इनिशिएटिव ले होते, देखे के एखन बाकी आए। हमें यहाँ सामान वितरण करे के लिए आ रही की तो देखा थे, यहाँ तो परिस्थिति बहुत खराब है। एक एक गो गाड़ी का मोटा मोटी 2000-2500 ले का मामूली बात है का? हमें यहाँ धंधा करे के तो नहीं आए नहीं। तो यहाँ कर जो प्रशासन बना है और यहाँ कर जो सिस्टम बना है नहीं, ये सरासर बहुत गलत है। काले के जे आदमी मोराते वो मोरते जे ओकर ले काल के सामान पुगल पुगल जाए, इके जे क्यों नहीं सोचाते? ये का है? ये सिस्टम तो का है कि मेरा का गाड़ी मिलेगा? हमीन तो एखन आले मारुति में तीन ठो हमीन कर गाड़ी है, तीन गो मारुति है, सामान भरा ले एखन हमीन स्टेशन लगो। जब हमीन गाड़ी वाला से बात करे के लिए गेली तो कहा था कि 2000-2500 रुपया तुइन के लागी सिर्फ नदी पार करे के लिए। हमीन के गांव कर आदमी बमनडंगा में पुगा के फैक्ट्री में, लेकिन इतना ज़्यादा पैसा का लेके दो? हमीन भी तो कलेक्शन कर कर के आए। हमीन युवा माने कि हमीन के तीन भी पैसा नहीं के हमीन से डोनेट करे के लिए दिलन। हमीन कर जे डुअर्स ब्रदर्स जे है, आदिवासी डुअर्स ब्रदर्स पर से हमीन के दिलन कि तुम भी जवा हेल्प करा। तो हमीन आले, लेकिन से यहाँ के देखा तो यहाँ तो इतना परिस्थिति खराब की धंधा चलाती है। ये का है? रोड में का छाला? हमीन चाहें कि एक देखा एगो समाज सेवा है, सबकर दुख तकलीफ होएला तो सबको के मिल बैठ के चल चाहिए। काले कि डुअर्स के डुअर्स में हर प्रकार का देते हैं, सबको मेल मिलाप करके रहे, लेकिन से इस तरह से धंधा जो अच्छा ना लगे। यहाँ से गाड़ी के एक मतलब ट्रैक्टर ही जाते? ट्रैक्टर जाते तो हमीन के पता नहीं रहे। अगर यदि पता रहता कितना यहाँ चलाते तो होले। ट्रैक्टर ही पैसा ले होते? हाँ, ट्रैक्टर वाला ट्रैक्टर। मने का है दादा, यहाँ जे सुने के लिए मिल लग जे गाड़ी मन ट्रैक्टर में काफ़ी ज़्यादा चार्ज करते है, तो का रोरे मन भी सामान लेके आई? हाँ, बहुत सारा सामान लेके आई, खाए पिए के लिए, कपड़ा लता, ये सब। चार्ज लेवत है बहुत ज़्यादा, आउट ऑफ कंट्रोल। ट्रैक्टर कितना चार्ज करते हैं? 2000। 2000 रुपये का? इतना 2000 ठीक है कि या ठीक ना लगे यहाँ पे? वो तो ठीक नहीं लगे, ये तो लूट मार है के। ये तो हेल्प करे का ही हेल्प तो करे नहीं सकत इसे ले बाय हेले। इमन से पैसा नहीं ले होते? नहीं नहीं, जो जो तो सरकारी है उकर से उकर पैसे नहीं यार, ये तो पब्लिक है की। पब्लिक है। हाँ। पब्लिक से कितना चार्ज करता? क्या भाड़ा मिला के मिला के जाती। कितना? केकरो से 2000, केकरो से 2500 वैसे यार। नदी में तो पानी भी बेसी है, गाड़ी पानी खाता हम इनके। काल तो एक ठीक मारो 5000 के खर्चा हुई है। तोरे मन जाना था जे बहुत मुश्किल से यहाँ हेल्प करे के लिए आओ। हाँ, तो हाँ। ये 2000-2500 ज्यादा ना लगे? ज्यादा गाड़ी, नदी में पानी इतना इतना है, गाड़ी काल एक मार लो 5000 रुपया गाड़ी में खर्चा हो लग, उल्टा लॉस हुआ था हम इनके। तो यहाँ तो आरोप लगाता है कि बहुत ज्यादा चार्ज कर। नहीं, बहुत ज्यादा नहीं हुआ था, कमती में हुआ था। 2000-2500 काफी ज्यादा है। नहीं नहीं नहीं, कमती है। नदी में पानी जितना है, गाड़ी पानी गाड़ी में घुसा था पानी, बहुत लॉस हो गया। कल भी मोर 5000 रुपया लॉस हो गया। एक टीम मारो पूरा रात हुआ, रात 12 बजे जाओ, 7 बजे घर पुगलो, गाड़ी तो पानी घुस के खत्म पूरा, सब मोबिल वोबिल गेयर सब पानी घुसी।